भाषा में छैले बागी कोनो मेहरारू अपने मर्द से कह दिया कि हमके बोलैला का करे खातिर ना तू का करत बड़ा। मेहरारू कह दिया का मास्टर नौकरानी बना के रखला तू रानी के सपना दिखा के। अरे ओला बुला के चल जाई ये राजा जी माई के। अरे ओला बुला के चल जाई नौकरानी बना के रखला तू रानी के सपना दिखा के। अरे ओला बुला के चल जाई ये राजा जी माई के। लड़की कहतिया पहले जे जनती चूल्हा चौकी करवाई बहो। और हमारे मोनू यादव जी के आप लोगों के कोट को प्रणाम बा। सब बहन के था उचित प्रणाम पहुंचे आशीर्वाद का कामना बा। कैसे और तुलसी आश्रम से पप्पू प्रजापति जी गुरही जिलेबी वाले ए आपके द्वारा पुरस्कार देवल गेल बा। कोट कोट प्रणाम बा दिल से धन्यवाद बा आशीर्वाद बा। कोट कोट प्रणाम बा दिल से धन्यवाद बा। कैसे पहले जे जनती चूल्हा चौकी करवाई बहो। और हमारे राजा भैया के द्वारा सम्मान कल गई। बड़ा सम्मान हो बड़ा दुलार बा बड़ा स्नेह बा। हाँ ठीक बा। हमारे भैया के द्वारा पुरस्कार राजा भैया के द्वारा पुरस्कार मिलल बा बड़ा सम्मान रहेला। और अब भैया के एगो दुर्भाग्य बा कि 12 बजे वाला बा तब समय रुकी थोड़े भैया समय तो चलते न रही। पहले जे जनती चूल्हा चौकी करवाई बहो। नदिया किनार भेजी पानी भरावई बहो। पहले जे जनती चूल्हा चौकी करवाई बहो। नदिया किनार भेजी पानी भरावई बहो। कबो न बियाहवा रचई बड़े बड़े फिल्म में समर भैया का पिक्चर होके आप ये दुआ है ना हमरे धर्मदेव बख्शदवा भैया बड़ा सम्मान बड़का बड़का पिक्चर में आप देख ले हुआ बड़ा सम्मान करेला। हमरे भैया के द्वारा सम्मान कइल बा तनी ताली बजा दे। बाहर धानापुर की धरती वाह। अब और सहीला तबे हम जानेंगे लिए कितना करिया हमार भाई हो सके। नवारे बरसो अरे
पियर रे भैली अरे हमारी अरे सारी सच्चाई सन देहिया देहिया अरे पियर रे भैली सारी सच्चाई सन भारत शर्मा ब्याज बलिया से 22 रखा पूरब महिला का बात बोले जिए के जिया तानी ढूके नाही रे पानी अरे डूब के मरा